जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आज के व्लॉग मैं ह अभी से शुरू करत हूँ, यानी कि अतका दिन के बाद में आज आप मन ला मोर डेली रूटीन के व्लॉग जो है मिलने वाला है। त बहुत दिन हो गए संगवारी हो, व्लॉग जो है मैं नहीं कर पात रहे हवं, है ना, काबर कि बहुत ज़्यादा बिजी रूटीन जो है चलत रहिसे, अउ तिहार में आए रहिसे परिवार के मन ह, त खाना पीना ये सब चीज़ में तो टाइम हो ही जाथे, है ना। तो चलो आज के व्लॉग ला आप मन ह देखो, उम्मीद है आप मन ला बहुत पसंद आई, आखिरी तक के जरूर देखो। त ये व्लॉग हरे संगवारी हो होली के बाद, यानी कि इतवार के दिन के, इतवार के सब कोई अपन अपन जो है घर जाए बर हो गे रिहिसे तैयार संगवारी हो। जब परिवार आथे ना, त का होथे ना, वीडियो वीडियो करे बर बिल्कुल भी समय नहीं हो पाए, त मोर कर भी वैसे ही होइसे, बिल्कुल समय नहीं हो पात रहिस हे, यानी कि बात वात म, खाना पीना, ये सब चीज़ में हमन ह व्यस्त हो जाथन, है ना। त मोला तो यूट्यूब भी देखना रहिथे, ये सब चीज़ भी देखना रहिथे, ऐसे करके बहुत ज़्यादा ही मैं ह बिजी हो जाथौं। त एकरा संगवारी हो, देख सकथव आप मन ह, कोफ्ता बनत हवे, का के लौकी के कोफ्ता बनात हौं मैं ह, अउ बनाहौं करेला अउ चना दाल, है ना। त सबेरे तो नाश्ता में हम मुठिया बना दे रहे हूँ, काबर कि रात को भात जो है बनाए रहूँ ना, थोड़ा ज़्यादा बच गे रहिस हवय, त वो बचे हुए भात के सब कोई बर जो है मुठिया बना दे रहे हूँ, अंगाकर रोटी बना दे रहे हूँ, त नाश्ता में ओ हो गे। मैं ह ओ वीडियो ला कैप्चर करे बर भुला गेंव, नहीं तो फिर आप मन देखे रहितेव, है ना। त एकरा देख सकथव, बस कोफ्ता ह बनने वाला है अउ भात बन गे हे। त अभी सब कोई नाश्ता करे हे अउ जो है दोपहर तक के बस निकलने वाला है, त ज़्यादा खाना कोई नहीं खाए, तेकर सेती मैं ह मतलब खाना बनाहौं राइस कुकर म, पसाए वाला अभी नहीं बनाहौं, नहीं तो फिर बड़े वाला गंजी म ही जो है बनात रहूँ संगवारी हो। त ये देखो, अभी मैं राइस कुकर म समय के कमी रहिसे, ऐसे कहिके मैं जल्दी से चढ़ा दे रहूँ, त राइस कुकर में खाना अच्छा से बन जथे, है ना। कभी एम कैसे खाना बनथे आप मन पूछो, त मैं आप मन ला बता दूँ। वैसे आजकल हर कोई ल पता है कैसे बनथे, है ना। त चलो फिर खाए पिए के बाद मैं आप मन ला दिखात हूँ। त संगवारी हो, खाना पीना खाए पिए के बाद म हमन निकल गे हन कहाँ, आप मन ला आगे पता चलही। त जैसे कि मैं आप मन ला बताया हूँ, होली माने बर जो है हमर परिवार के मन ह आए रहिस हवे, यानी कि जो हमर चाचा ससुर है ना भिलाई वाले, ओमन नहीं आए रहिस हे, बाकी जो दल्लीराजहरा में है ओमन ह आए रहिस हवे। त बस संगवारी हो, ससुर जी तो नहीं आए रहिस हे, चाची आए रहिस हे, लइका मन आए रहिस हे, त ओमन ला जो है छोड़े बर हमन ह जात हन, मतलब गाँव से ज़्यादा दूर नहीं है, है ना। त काव्य के पापा ह मतलब छोड़ देथौं कहिके, अउ छोड़बो अउ आबो तुरंत। अब मोर जाए के कोई प्लान नहीं रहिस हवे, पर लइका मन बहुत ज़्यादा जिद कर दिस कि मम्मी चल चल कहिके, त बस जाना होगे, काबर कि छोड़ना है अउ आना है, त अतकी बर का जाहूँ सफ़र करे बर, ऐसे कहिके। त फिर मैं कहूँ कि चलो फिर व्लॉग ही शूट कर लेता हूँ, है ना। तब जो जो बैठे हन गाड़ी में, वो सब चीज़ तो शूट नहीं कर पाहूँ, बस रास्ता के व्यू आप मन ला कराहूँ। त ये रोड से तो हर कोई परिचित है शायद, जेन मन जानत होही ओ मन ह। त चलो संगवारी हो, आगे मैं म्यूजिक लगात हूँ या पहुँचे के बाद आप मन से मिलत हूँ। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, हमन ह अभी होली ओली में कोई भी व्लॉग मैं नहीं डाल पाए हूँ। का कारण आप मन ला बता देता हूँ मैं ह, काबर कि पूरा फैमिली जो है, पूरा फैमिली तो नहीं, बहुत झन नहीं आए रहिस है ना, तब परिवार मन ह गे रहिस हे गाँव म, जब बाहर बाहर रहिथे त वो सब के कारण से व्लॉग व्लॉग बनाए बर बिल्कुल भी समय नहीं मिलिस हवे, सब बिजी रहे हवन। त आज हमन आ हवन हमर चाची सास मन ला छोड़े बर दल्लीराजहरा। त वहाँ के आज व्लॉग अगर हो पाही त शूट करहूँ, देखथौं मैं ह, है ना। त बस वही यहाँ संगवारी हो, अभी पहुँचे हन हमन ह, अउ अभी निकलबो, मतलब शाम तक के निकलबो, अभी 3:30 होए, शाम तक के निकलबो। त मैं कहूँ कि चलो आज व्लॉग जो है शूट कर लेथौं, बाहर निकले हूँ घर से त ऐसे कहिके। त बस आए के कोई प्लान नहीं रहिस मोर, लइका मन एकदम जिद कर दिस, चल चल मम्मी कहिके, त बस आहन हमन ह। त ये देखो मैं इसी हाँ। त ये देखो संगवारी हो, मोर चाची सास, अउ बस इही मन ला छोड़े बर आए रहेन, होली म गाँव गे रहिस त, है ना, छोड़े बर आहन मतलब, अउ ओकर बाद फिर हमन ह चलबो घर। ये देखो। त संगवारी हो, हमन पहुँच गए हन क्वार्टर, जहाँ हमर मतलब ससुर जी मन रहिथे वहाँ। त ये देख सकथो, एकरा फिर चाची ह दूध अउ कॉफ़ी वॉफ़ी निकाल दिसे, फिर कथे कि सब कोई बर कॉफ़ी बना ले कहिके। त एकरा मैं सब कोई बर जो है कॉफ़ी बनात हूँ, मतलब जतना झन यहाँ हन वतना झन बर, है ना। त कॉफ़ी के बाद म जो है फ्रिज म उड़द दाल जो है पीसे हुए रखाए रहिस हवे, त ओ उड़द दाल के जो है चाची ह बड़ा बनाना चालू कर दिस, अउ संगे म ये आटा सान लिस। आए तो आधा घंटा भरे रहेन, अउ आधा घंटा के अंदर में अतना कुछ बन भी गे, आप मन ह देख सकथव। त एकरा चाची ह जो है गरम गरम बड़ा जो है छानना चालू कर दिस हे, अउ तुरंत ही नमकीन बर आटा भी सान दिस हे कि तेहा लेके जाबे, अइसे कहिके, पर मैं ह तो लेके नहीं आहूँ संगवारी हो, काबर कि मैं खुदे रेसिपी में बनात रहिथौं, है ना, तब लइका मन खाही, अइसे कहिके मैं ह लेके नहीं आहूँ। त देखव आप मन ह, एकरा बहुत ही बढ़िया स्वादिष्ट, अउ चाची के हाथ के बड़ा ना बहुत पसंद आथे मोला। अगर आप मन ह मोर व्लॉग ला कंटिन्यू करथव, अगर आप मन ह शुरू से मोर व्लॉग ला देखथव, तो आप मन देखे हो कि जब कभी भी मैं ह यहाँ आथव ना, यानी कि चाची के घर आथव, तो बड़ा जरूर से बनथे, अउ ओकर हाथ के बड़ा ना बहुत अच्छा लगथे मोला, पता नहीं काबर, बहुत ज़्यादा अच्छा बनथे, एकदम कुरकुरा कुरकुरा। त एकरा देख सकथव, कॉफ़ी ढाल दे हूँ मैं सब कोई बर, अउ मोर कॉफ़ी कर रखा हे, काबर कि चाची नीचे म बेलत हे, त मैं ह एकरा बड़ा ला जो है तलत जात हूँ। बड़ा पूरा तला गे संगवारी हो, त हमन कटवा ला, यानी कि सलोनी जेल कथन नमकीन, ओला फिर मैं ह छानना चालू कर दे हूँ। अउ बड़ा सब खतम हो गे, तीन ठन भर बाचे हे मोर बर, त ओला मैं खाहूँ, है ना। त एकरा लइका मन के मस्ती ला आप मन ह देख सकथव। अउ सब कोई ह ऐसी ही, चटनी भी रहिस हे, बिना चटनी के ऐसी खात रहिस, बहुत टेस्टी बड़ा लगत रहिस तेकर सेती। अउ काव्या के पापा तो खाबेच नहीं करिस हे, आज कुछ नहीं खाए हे ओहा, काबर कि वो तेलहा फुला पसंदे नहीं करे। अउ काव्या ल देखो, अतना सारा ल पकड़े जरूर हे, पर एक ठन ला ही शायद वो खा पाही। अब एकरा ये आय मोर देवर, छोटे देवर, चाचा ससुर जी के बेटा। त संगवारी हो, अब हमन ह निकलत हन घर जाए बर। लगभग हमन ह आधा घंटा से थोड़ा ऊपर ही रुके होबो, मतलब वही 1 घंटा से कम ही रुके रहेन, है ना। त ये देखा, बाहर के नज़ारा कुछ ऐसे हे। अउ एकरा चाची हा जो गाँव से लाए रहिस हवे कांदा भाजी के नार, है ना, त उही ला उगा देथव ऐसे कहिके। त ये देखव आप मन ह बाड़ी ला कतेक सुंदर जो है जमा हे। अउ ये बगल वाले घर हरे, ओकर भी जो है गार्डनिंग बहुत अच्छा लगथे संगवारी हो, मस्त मस्त वो गमला उमला में लगाथे, देखव आप मन ह, है ना। त मैं आप मन ला बाड़ी ला भी दिखा दूँ। छोटे से एक वीडियो रहिस हे कि हमन ह यहाँ आए रहे ऐसे टाइप के, है ना, ज़्यादा कुछ तो एम नहीं रहिस संगवारी हो। एकर बाद आप मन ला अच्छा अच्छा से व्लॉग मिली। त देखो, ये मोर चाची सास अउ एकरा जो है खनत हंसिया मा, अउ ओकर बाद नार मन ला जो है लगा दी। यानी कि कांदा भाजी ना अगर उग जथे एक बार ना, तो बहुत ज़्यादा फैलथे तेकर वजह से। त एकरा ये देखो, ऐसे एला लगा देथे बढ़िया से। अउ फिर हमन अब घर निकलबो, काबर कि आज इतवार, त हमर गांव के बाजार भी हे, अउ जात जात मोला बाजार म भी रुकना हे साग भाजी ले बर, आप मन बर रेसिपी बर, है ना। त चलो फिर, ये देखो। त ए देखो संगवारी हो, हमन ह निकल गे हन घर बर। त आधा घंटा के भी रास्ता नहीं हे, तेकर वजह से बस आ जथन, चल देथन तुरंत, ऐसे ही रहिथे, है ना। त बस ये रास्ता के नज़ारा है। यहाँ से जाए के बाद म मैं ह साग भाजी ले बर उतर गे रहे हूँ रास्ता म ही, अउ वहाँ से फिर काव्या के पापा घर चल दिस, मैं रास्ता से जो है गाँव के बाजार से साग भाजी लेके घर गे हूँ। ये सब चीज़ होइस संगवारी हो, आगे की वीडियो नहीं कर पाओ, एकर बर आप मन मोला दुहू क्षमा। अउ मिलथों आप मन से जल्दी एक नवा व्लॉग के संग बढ़िया वाले। तब तक बर मोला दो विदा, नमस्कार। सपोर्ट बनाए रखो, मया दुलार बनाए रखो संगवारी हो, धन्यवाद।